से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से सुन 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 रे नगरुआ कमाई कहावा से आइले सकीना कत मोबाइल कैसे चलेला एक पेरला से छेड़ला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा अरे ये भौजी दिह तू हमके सिखाई कैसे आवेला चलावला से भाई बबुआ हवे ई फर्जी मोबाइल बड़ा तुमन पर समझ में न आई हाँ ये भौजी दिह तू हमके सिखाई कैसे आवेला चलावला से भाई बबुआ हवे ई फर्जी मोबाइल बड़ा तुमन पर समझ में न आई कहेला राउर भैया ए बबुआ कहेला राउर भैया ए बबुआ हे ना हो जाला के छेड़ला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा हाँ चोली मेरा खेलू हरदम मोबाइल देखे में लागेला छोट बड़ साई राता लोग होता के बनाई लुटना के मौगी चलावे मोबाइल हाँ चोली मेरा खेलू हरदम मोबाइल देखे में लागेला छोट बड़ साई राता लोग होता के बनाई लुटना के मौगी चलावे मोबाइल मिलत मजा खाए बबुआ मिलत मजा खाए बबुआ बतिया के तोरा फिरला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से भेजले बल्लू तना केरला से चलेला हाथे पखेरला से बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा हाँ धड़कन धनंजय से रोज बतियालू राइटर थारू से मिले तू जालू राना बबुआ तू इतना सिखाई त ढेर जति पलबा त करब पिटाई हाँ सौरव ये सवरिया से रोज बतुआलू रोशन गौरव से मिले तू जालू राना बबुआ तू इतना सिखाई त ढेर जति पलबा त करब पिटाई परिना कवनो फर्क ए बबुआ परिना कवनो फर्क ए बबुआ तहरा कुछो कहला से भेजले बल्लू तना केरला से चले बुधन राजा बटनाहा बुधन राजा बटनाहा 9708972176